बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। गुसल जा फ़र्ज़। मसलो गुसल वारे ते वाजिब आहे त गुसल खां अॻु नोह न कटे, न ई ज़ेरनाफ़ ऐं बग़ल कूड़े जो पलीती जे वक़्त में जुदा करण ते इताब जो अंदेशो आहे। इन जो दलील आम कुतुब में मौजूद आहे। मसलो गुसल में टे फ़र्ज़ आहिनि। नंबर 1 गुरड़ियूं करणु, नंबर 2 नक खे पाणी ॾियणु, नंबर 3 सॼे बदन ते पाणी पलटाइणु। मगर यादि रहे त को बि ज़र्रो सुकल न रहे, न त गुसल न लहंदो। इन जो दलील आम कुतुब में मौजूद आहे। गुसल जूं सुन्नतूं: पहिरीं बिस्मिल्लाह पढ़णु, इहो सुन्नत आहे। नंबर 2 नियत करणु, इहो बि सुन्नत आहे। नंबर 3 कराइन समेत ॿई हथ धोइणु, इहो बि सुन्नत आहे। नंबर 4 बदन ते लॻल पलीती साफ़ करणु, इहो बि सुन्नत आहे। नंबर 5 ओगड़ खे साफ़ करणु, इहो बि सुन्नत आहे। नंबर 6 विज़ू करणु, इहो बि सुन्नत आहे। नंबर 7 सभिनी उज़वनि खे टे दफ़ा धोइणु। नंबर 8 टे दफ़ा बदन ते पाणी पलटाइणु। नंबर 9 जेकॾहिं व्यंजन वारी जाइ ते पाणी टुकंदो हुजे त गुसल बैदि पेर धोइणु, न त विज़ू कंदे पेर धोइणु। नंबर 10 मथे खां पाणी बदन ते पलटाइणु, इहो बि सुन्नत आहे। नंबर 11 साॼे पासे खां शुरूआत करणु। नंबर 12 बदन महटणु, इहो बि सुन्नत आहे। नंबर 13 लॻोलॻ गुसल करणु, इहो बि सुन्नत आहे। आम कुतुब में इन्हनि ॻाल्हियुनि जो दलील आहे जेके मूं तव्हांखे गुसल जूं सुन्नतूं ॿुधायूं। मसलो गुसल जा मुस्तहब ऐं मकरूह आहिनि जेके विज़ू जा आहिनि, ऐं गुसल में को बि वाजिब कोन्हे। आम कुतुब में इन ॻाल्हियुनि जो दलील आहे। ऐं उन खां अलावा फ़िक़ह जो किताब इरशादुल फ़िक़ह, जेको इरशादुल फ़िक़ह असांजे उस्ताद साहिब मखतूम मुफ़्ती अब्दुर्रहमान लिखियो आहे, उन मंझि उन ॻाल्हियुनि जो दलील आहे।